राम राम भाई सारी भाणा ने, आप सबका स्वागत है मेरी एक और वीडियो में। तो सुबह के बज रहे थे 5, मैंने लगा दिया था भाखर का हारा। फिर मोनू लाग गया था भाखर भुखर घालण डेगचे में, यो बोला कि तू इतने बाल दे हारे में आग, तो फिर मैंने हारे में आग सुलगा दी थी, या तो घणी तेज सी बळगी। फिर इसने धर दिया था अड़ै भाखर। फिर मैं चली गई थी रसोई में अपना चाह चू बनाण, सारे चाह पी कर अपना काम लाग जाएंगे। तो फिर मैंने चाह बना दी थी, तो यो बोला कि तू भी पी ले। फिर मैं भी इसके साथ में अपनी कटोरी में लेकर बैठ गई थी। फिर इन्हें जाना था खेत में, तो यो लाग गया था अपनी भैंस भूंस बांधण। बाहर भैंस बांध के ने फिर इसने अपनी बाइक काढ ली थी, यो चला गया था अपना खेत में। क्योंकि एक रोटी खा ली, मेरा पहले जाके ना फिर पापा तो बुग्गी लेके ने, फिर मैंने उठा ली थी अपनी झाड़ू। इसके जाए पाछे मैं लाग गई थी अपना सारे का संगवा का झाड़ू झूड़ू काढणे। और मेरे थोड़ी सी पैर में दिक्कत हो रही है भाई, गोडे में थोड़ी सी मरोड़ी सी आ गई थी, तो इसलिए मैंने सारे काम खड़े खड़े करने पड़े हैं। और आप सब तो समझो ही हो, सासरे में तो काम तो करना ही पड़ेगा, चाहे कितना ही कुछ हो रहा हो, काम तो ज़रूरी है। इसलिए अपना कर लें धीरे धीरे, खड़ी खड़ी ही। काम बिना तो कुछ कोनी है, सब कुछ करना है तो काम ही है। और फिर बाद में मैंने अपना खड़े ते ही पोचा मार लिया करूँ, तो मैं खड़ी खड़ी आड़े सारे का पोचा मार दिया था। वैसे तो बैठ के ही पोचा सही लागे, साफ़ सुथरा तो बैठ के ही पोचा लाग्या करे, पर मजबूरी में तो अपना खड़्या भी ठीक सै, तो हम इसे ते मार लिया करां मजबूरी में, जब कुछ हो रहा हो, तो मैं भी इसे ते मारा करूँ। फिर मैं आ गई थी रसोई में, रोटियां का कुछ देखण थी कि कुछ बनाना है। फिर मैं लाग गई थी चून चान पीहण। गर्मी हो रही है, पहले रोटी बना दूँ, फिर नहा लूँगी। और फिर मैंने चून चान पीह दिया था और फिर मैं लाग गई थी गैस पे रोटी बनाने। वैसे तो वे म्हारे बनाया करे चूल्हे पर रोटी, पर मजबूरी में गैस पे बनाई। एक तो मेरे पैर में दिक्कत सै, जो कि बैठे नहीं जाता, और दूसरा बाहर बादल से भी हो रहे थे, किसी भी टाइम बारिश आ जाए है, तो इसलिए मैंने गैस पे ही बनानी पड़े है रोटी राटी। तो कई दिन हो गए जब तै पैर में दिक्कत हो रही है। फिर मैंने बर्तन भी साफ़ कर दिए थे और सारी रसोई की साफ़ सफाई कर दी थी। फिर मैंने नहा ली थी। मैंने सोचा इतने हमें खेत में तै आवें रोटी लेके ने, इतने मैं नहा नू लूँ। फिर मैं नहा नू के अपना बाल बूल बा के तैयार तूर हो गई थी। फिर मैंने जोत बत्ती कर दी थी। जोत बत्ती करे पाछे आड़े थोड़ी सी एक क्लिप मोनू की भी ले राखी मैंने, जो कि खेत में जवार काटे पाछे यो डोला समारा था, तो इन्हें सोची कि डोले डाले समार लूँ, धाना का भी टाइम हो रहा है धान लगवाने का, तो धान लगवाने हैं। तो डोला समारते समारते फिर इसका थोड़ी सी पैर में कस्सी लाग गई थी, तो कस्सी लागे पाछे हालत ख़राब हो गई थी। फिर इसने उड़े ही छोड़ दिया अपना डोला, फिर यो आ गया था अपना घरा। घरा आके ने इसने सारे भरोटे तार दिए थे बुग्गी में तै। फिर यो लाग गया था लाइट आए पाछे इसने काटने, फिर भैंसा के घेर घेर के ने भैंस भी भीतर बांध दी थी।